जय जोहार संगवारी हो, अभी होहे दोपहर के बेरा। अउ संगवारी हो, हमर गांव म आज जंवारा विसर्जन होथे शीतला माता के, त आज भंडारा हे संगवारी, तो हमन जावत हन खाना बनाए ला। अगस्या, ए अगस्या, चल ना खाना बनाए ला यार। संगवारी हो, आज भंडारा हे, त हमन ह खाना बनाए, चल ना, चल ना यार। देख ना संगवारी, एदे सोए हवे, एदे दिखत हे, सो गे हवे, चल। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन खाना बनाए बर। अउ मुंह में देख सकत हो, चाबी हवे, है ना? कहाँ जात हन हमन, बता, कहाँ जात हन? शीतला मंदिर जावत हन संगवारी हो, हमन ह खाना बनाए ला। तो आप मन बने रहो हमर ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन ह पहुँच गे हन भंडारा में। अउ देख सकथो, एती पूरी बनाए बर मलत हे आटा। बोलो, काय करत हस? बता, काय करत हस? का बनाबे आज? का हे हमर गांव में? सब झन ला नेवता दे दे। तो संगवारी हो, आज भंडारा हे हमर गांव में, तो सब झन ला निमंत्रण हे, झारा झारा सब झन आ सकथो। ओती बर अभी खाना बनाए चालू होही संगवारी हो। ओती काय बनत हे? नहीं बनना चालू होही तो लग। तो संगवारी हो, देख सकथो, हमन भंडारा में खाना बनाए हन, तेन लइका मन ह बड़े बड़े आम ला हे, ओला काट के अभी हमन खाबो। नमक मंगा न दीदी, नमक मांग, मांग। हाँ, ओला खा नहीं सकन तो ओखर खाए बर तो डलत हे का? तो संगवारी हो, बने रहो भी हमर ब्लॉग में। संगवारी हो, एती बर दीदी मन देखत हे, वीडियो बनात हे तेला। अब बहुत ज्यादा शोर शराबा हे, तो अच्छा से आवाज भी नहीं आत हे। पर देख सकत हो, हमन एती वीडियो बनात हन अउ एती बर पूड़ी भी बनात हन। यूट्यूब में डालहूँ। तो संगवारी हो, हमर पूड़ी तो बन गे हे। देख सकत हो, एती बर बनत हे खाना। ओती सब्जी में संगवारी हो, एमा सब्जी हे, ओती पूड़ी निकलत हे, अउ एती खीर बनात हे, अउ एती देखत हे दे, अउ वीडियो बनात हे कि छुपा हे। अउ सब झन एती बैठे हुए हैं संगवारी। चलो, चलो, ए हमर चपके में पकड़ जी, पकड़, हो, पकड़, वही हरे। तो संगवारी हो, ये दे संगीता मन भंडारा खाए बर निकल गे भैया। हैं? जाहूँ न मैं भी। चलो, चलो, चलो। दया लग। तो देख सकते हो संगवारी हो, कितना माहौल है, कितना भीड़ भाड़ है संगवारी हो। अउ नोनी मन देख लो, खा डरिस ए दे। अबे दादू हा देवत हे, का देवत हे जी? सौंफ सुपारी। सौंफ सुपारी पर बैठे हैं दादू हा। तो देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ भाड़ है भाई। पूरा चला भैया। हाँ, ठीक है भाई राजू। हाँ, जबरदस्त व्यवस्था चलत तो दिखत तो है। अब ये दे बैठ गए भैया, भैया मन हा। ये दे, मैं हाथ नंबर ऊपर रख दे रहा अभी तो। ले बैठ के बाद में आते हैं। तो देख सकते हो संगवारी हो, एक बार पूरा आप मन ला घुमा घुमा के दिखात हूँ। भाई मन व्यवस्था में लगे हैं, एक बार पूरी बांटत भाई है। खाली नहीं। देख लो, जबरदस्त व्यवस्था भाई, पूरी उड़ी सब सब्जी उब्जी आप मन देखो दे। अब तरफ से आप मन ला मिलात हूँ संगवारी हो कि खाना में का का बनत हे। चलो। अब एक झन देखो कैसे रहन अकेला, कैसे अकेला खात हस जी ते रहन, कैसे अकेला खात हस? हैं? नहीं, उसने कहा था जी, तो हौती बनी खाते से यार। का का सब्जी बने भाई सुनील? ये खीर है भाई, और आलू भाटा है, मुनगा दाल है। अच्छा। कढ़ी है। सुनील, जल्दी जोड़ा भाई। ये दे जोड़ा भाई। तो संगवारी हो, देख लो भाई मन व्यवस्था में कितना लगे है जबरदस्त भाई। एक ठो बाल्टी वाला। आए। एक नंबर मजा आथे, एक नंबर मजा आथे, एक नंबर मजा आथे। चलो, चलो। समझे करो ना, ये डाल के ले जाता। और ये का सब्जी यार? है ना यार, आलू बटरा। आलू बटरा। चलो। आलू बटरा सब हरा भरा सब्जी है। आलू बटाटा। अबे देखा सब्जी भाई दे यार। ये वाले दिखाओ। दाल मुनगा। दाल मुर्गा। दाल मुनगा। मुनगा फिर मुर्गा हो ना। अच्छा। और ये सामने। हाँ भाई, भंडारा म कहाँ से बन जी यार? भंडारा में वो पता नहीं। हाँ। ओला बाद में करबो राजू, ओला बाद में करबो अब, है नी? चल बता मामा, आज के कार्यक्रम के बारे में कुछ। का बताऊँ मैं, सब तो सफल हो गया था, का बताऊँ? बढ़िया लगिस नी? एक नंबर। मजा आत नी था? हम तो खुश, मजाक नहीं, खुश बहुत है। अच्छा लगथे? हाँ, एक नंबर। अच्छा। काबर जे चीज बर हम भूखा रहेन, भूखा हमला नहीं रखिस, है ना? हाँ, हाँ। हमला भूख लग ये पूरा पूरा कर दिस, तो हम काबर खुश नहीं होबो दादा? सही बात है। और कोई जगह तोड़ देतिस, तो हमार आत्मा कलप देतिस। हाँ, हाँ। हम तो रहन बने रहन सही देते। पूरा साथ दिस, है नी? एक नंबर। हाँ। ये तो एकदम। तो संगवारी हो, यही हमर पंडा हरे, यही पूरा 9 दिन ले सेवा करे भाई, हमर जोत जंवारा के। तो संगवारी हो, नंदू भाई तरफ सलाद निकालत हे भाई। तो संगवारी तरफ देख लो, भाई हा पूड़ी उड़ी बांटे काम करत हे भैया, पूड़ी निकालत हे। सब पूरा व्यवस्था भाई एकदम, और जबरदस्त व्यवस्था के साथ लगे हे भाई मन, है नी भाई? और छोटू मन तरफ पापड़ में लगे भाई, पापड़ में। ऐसे कर दो, ऐसे करो। ऐसे कर दे भाई चेतन। संगवारी हो, सावधान से अपन। ले जी, संगे। का का सब्जी मामी बता दे ना। चना, आलू। का का सब्जी हे जी संगू? चना, भांटा, आलू। दादू, मजा आ रहा बेटा? मजा आ रहा है? गोयल पूछो। बता गोयल। गोयल। ए गोयो। दादू, दादू, ठीक है। कैसा बना बता दे बेटा। कैसा बना बता बाबा। कैसे बना बेटा? ठीक बना है, ठीक। अंगूठा दिखा दी, मतलब ठीक बने है दादू। गोयल के स्टाइल है। गोयल, ते बता तो। गोया। ओ अभी खान दे सकात हे। और संगवारी हो, खैरागढ़ से मोर भतीजा मन घलो पहुंच गए, भाभी भतीजा मन ह। तो मिलथन उंखर मन से भाई। चलाओ, चलाओ। क्रिस कहाँ है? क्रिस है? आवत हे? हाँ। खा ले, खा ले खाना। खा ले कि नहीं खाए? चला, चला, इतनी बार बैठो। ये तरफ बैठो। तो संगवारी हो, इस प्रकार से हमारे गांव में चलत हे भंडारा, जबरदस्त भाई। तो संगवारी हो, हमर बड़े भतीजा घलोक पहुंच गए भाई। कैसे रुक रहे थे उड़ान? हाँ? कैसे रुक रहे? दो, छोड़ दे रहो। हाँ? सामान घर में ताला लगे। अच्छा। मितान घर गिरो। फोन कर रहे थे मतलब? हाँ, शायद। नहीं हुआ है। किया था, मैं बोल रहा था पापा को। खा लिया बेटा खाना रे। अब भैया लोगों को कैसे फोन नहीं किया था? अमन पकड़ तो। हैं? कैसे? चलो खाबो तो हम मन।